तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। नितेश सोनी ऑफिशियल चैनल में आप सब झन के स्वागत है। तो संगवारी हो, आज मैं बहुत ज्यादा खुश हूँ। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। तो आप मन सोचत हो कि मैं खुश काबर हूँ? ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रे बाबा। इसके मुंह में पैदा से सुपारी है। तो संगवारी, आप मन देख सकत हो, हमन पूरा एदे फर्नीचर दुकान में आए हन। तो संगवारी हो, हमन नया घर के जो सामान है, ओला हमन खरीदे हन। पापा, मैं, बुबू भैया और मोर दीदी भी आए। तो अच्छा, हमको सिखा रिया है। आप मन ला दिखात हूँ। सकत हो, दे सामान लिया है, बुबू फुल खुश। खुश। नहीं, मोरा पैसा है। तो देख सकथो संगवारी हो, ये दे रवि भैया, बुब्बू, ये दे हमर दीदी, और आप मन ला मिलात हो हमर मन्नू भैया से। ये दे मन्नू भैया भी आए हमर मन साथ। देख सकथो हमर हीरो। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। मतलब हमर मन के वीडियो के विलन भैया। क्या गुंडा बनेगा रे तू? अउ ये दे, ए टीवी ला मैं पसंद करे हों तो बुब्बू अउ पापा मोला गिफ्ट करत हे। तो मैं बोले तो मस्त लेवत हे, हमर टीवी बड़ी जाने देख सकत हो आप मन, एकदम मस्त है, बहुत बड़े है। और ये दे हमर वॉशिंग मशीन, एला दिखात हूँ मैं हा। ओ हरे चलो, और आप मन ला चल बस, रुलाएगा क्या? मैं हमर फ्रिज ला भी दिखात हूँ। प्यारी समझ गई। तो संगवारी, ये हरे हमर मन के फ्रिज, देख सकथो, टड़ा, कितना मस्त है ना। 20 साल के गारंटी है। क्या बात कर रहे रे बाबा? 20 साल के गारंटी। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। मैं बहुत ज़्यादा खुश हूँ संगवारी हो। तो देख सकत हो संगवारी हो, यहाँ रायपुर में आहन हमन सामान खरीदे बर। तो देख सकत हो, अब सामान पूरा ले चुके हन। अब दे सब कोई, बुब्बू, दीदी, पापा, भैया मन ह पूरा टोटल कराथे सामान ला। तो देखे संगवारी हो, हम घर के सामान पूरा तो अभी उद्घाटन नहीं होहे, सामान ला पहली ले बर आहन, काबर कि पैसा एती तेती हो जाथे, इसलिए सामान पहले खरीदत हन। तो बहुत ज्यादा खुश हूँ। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज। फाइनली सब सामान ला ले जाना, छोटे मोटे सामान मन बचे हे, बाकी सामान बचे तेला अगले महीना लेबो। अउ पता नहीं सब आप मन है हम फर्नीचर दुकान में आए हन। तो संगवारी, आप मन देख सकत हो, ये भैया कितना खुश हे अउ शर्मात घलो हे। उठा ले रे बाबा, उठा ले। मेरे को नहीं रे, इन दोनों को उठा ले। काबर कि बुब्बू के फैन हरे भैया हा, तो बुब्बू से मिल के बहुत ज्यादा खुश हे। तो देख सकत हो आप मन, अब बुब्बू ला दिखात हूँ, बुब्बू कितना खुश हे। टड़ा! देख सकत हो। याहू! तो संगवारी हो, बुब्बू भी बहुत ज्यादा खुश हे और मैं तो सबले ज्यादा खुश हूँ, काबर कि हमर घर के सामान ले बर आन भाई। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। संगवारी हो, फाइनली हमन ला सामान खरीदत खरीदत रात हो गे। अब हमन आ गए हन हमर घर। अब सामान मन ला जमाबो, मतलब वो भैया मन आए हैं, सब कोई मिलके, मम्मी पापा सब कोई मिलके जमाबो सामान मन ला। तो देखो संगवारी, दे हमन सोफा ल यहीं पास रख दे हन, अभी ऐसे रखे हन। पूजा के बाद, मतलब पूजा के समय पूरा सामान मन ला जमाबो, जो सामान जहाँ पर रहना चाहिए वहाँ पे हमन जमाबो। और फिलहाल अभी के लिए सब सामान मन ला अंदर करत हे, सब कोई मिलके, मम्मी पापा, दीदी, भैया, बुब्बू। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। सब कोई। अउ भैया आए हे ओदे गाड़ी में छोड़े बर, भैया मन आए हे। तो संगवारी हो, ये हरे हमर मन के रूम, मतलब ये हरे हमर मन के बेड, बुब्बू और मोर। और मोर ड्रेसिंग टेबल भी यहीं रखे हे, दे बगल में वाइट वाला है। बहुत अच्छा है संगवारी हमर ड्रेसिंग टेबल, देख सकथो हमर बेड भी कितना प्यारा है। अब आप मन ला लेके चलथो, अभी देख सकथो भैया मन अभी उद्घाटन नहीं हुए हैं और अभी से टीवी देखबो करके देखो कैसे खोलत हे। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? अरे, बड़ा कमजोर लेग पीस है। इस मुर्गी को पोलियो हो गया था क्या? तो संगवारी हो, ये हरे मम्मी पापा के रूम और यहाँ पे मम्मी पापा के बेड मन ला सेट करत हे भैया मन। ये दे, आप मन देख सकथो। और ये दे भैया मन टीवी ला अभी लगातेच हे, विक्रांत अउ रवि भैया हा, देख सकथो, चालू भी कर डारिस, चालू होने वाला है। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। तो संगवारी, टीवी तो चालू हो गए, लेकिन टीवी के रिमोट में सेल ही नहीं है। तो संगवारी, अब हमन टीवी नहीं देख पान अभी के लिए फिलहाल, काबर कि रिमोट में तो सेल नहीं है। तो संगवारी, देख सकथो, टीवी तो चालू नहीं होइस, लेकिन हमर फोटो ला आप मन ला दिखात हों मेहा, जो कि हमर शादी के फर्स्ट एनिवर्सरी बर मेहा बनवाए रहे हूँ बुब्बू और मोर फोटो ला, आप मन देख सकथो। ये बड़ी अच्छी बात कही आप। बहुत बड़े फोटो हा, तो यहीं पास अभी रख दे हन, जब सेटल होबो तो जमाबो। और ये दे मोर ड्रेसिंग टेबल, ये दे हमर रूम, हमर बेड, तो देख सकत हो संगवारी हो, ये दे ड्रॉज। विक्रांत मन के रूम हरे, ये दे सेट होगे ओकर मन के बेड। तो संगवारी हो, आप मन ला मैं अउ एक ठो मस्त चीज दिखात हूँ। टड़ांग! ये क्या है? तो संगवारी हो, ये हमर रूम के ड्रॉज में दीदी ल देखत हो, कैसे लइका मन टाइप पूरा सूत गे हे। मैं नहीं निकलों कहाथे, मतलब दीदी यहीं बेड के नीचे में सोहूँ कहाथे। तो देख सकत हो संगवारी हो, ठंडा नहीं लगत हे करके दीदी मस्त यहाँ पे घुस गे हे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहा है। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, बुब्बो भैया ह मिल के हमर फोटो ला ड्रॉज में रखे के कोशिश करत हे, लेकिन नहीं हमा पाइस, काबर के हमर फोटो बहुत बड़े हे। क्या बात कर रहे हैं रे बाबा? तो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में, अभी ज़्यादा नहीं बोल पाऊँ। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। और वो जो लाल वाला बटन है, उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। पसंद हे, लिपस्टिक पसंद हे, शर्मा का राजा।